बार एसोसिएशन उधमपुर ने सांबा पुलिस आसेआ सांबा दे वकीलें खलाफ कीती गेई दी कार्रवाई दे विरोध इच कम्म छोड़ हड़ताल कीती। डिस्ट्रिक्ट बार एसोसिएशन उधमपुर ने डिस्ट्रिक्ट एंड सैशंस कोर्ट उधमपुर ते हेठली अदालतें च कम्म छोड़ हड़ताल कीती। उ'नें सांबा पुलिस आसेआ वकीलें खलाफ एफआईआर दायर करने दी सख्त निंदेआ कीती। कठुआ जिले दे सुमुआ ग्रां दे लोकें डीसी कठुआ दे दफ्तर दे सामने ग्रां दे सरपंच खलाफ प्रदर्शन कीता। ग्रां आह्लें दा इल्जाम ऐ जे सरपंच ग्रां च फैली दी नशाखोरी गी रोकने ताईं कारगर कदम नेईं चुक्का करदा। लोकें दा इब्बी इल्जाम ऐ जे सरपंच दा ग्रां आह्लें प्रति रवैया बिल्कुल ठीक नेईं ऐ। डैपुटेशन लेइयै इत्थै डीसी साहब कोल आए दे आं। डैपुटेशन इस चीज उप्पर आंदे आं, साढ़े पिंड दा सरपंच ऐ राकेश कुमार, उन्नै आम तौर ते गुंडागर्दी बदमाशी ते तुले दा ओह्। पैह्लें बी ओह्दे तिन्न चार पर्चे लग्गे दे, उस पर्चे ते कोई पुलस आह्ले कोई एक्शन निं लेआ, कोई गल्लबात निं, कोई कार्रवाई निं कीती। लेई आए दे और इक कंप्लेंट लेई आए दे अपने, मतलब, जेह्ड़ा साढ़ा साबका सरपंच ऐ जी, मतलब, इन्ना ज्यादा गंदा सरपंच असीं कदी अपने, मतलब, जिन्नी साढ़ी उम्र होई चुकी दी, अज्ज तक कुतै ना ही सुनेआ ते ना ही दिक्खेआ। मतलब कि इक ते गलती ते होई दी लोकें कोला, हून ओह् लोकें गी भुगतना पवा दा। जि'नें लोकें उसी वोट पाइयै जताया, उसी इन्ने मार्जिन कन्नै जताया, अज्ज उ'नें लोकें गी जुत्ती मारे। इलैक्शन कोला पैह्लें ओह्दा जेह्ड़ा रूप हा, कुछ होर हा। इलैक्शन कोला पैह्लें कोई शराब निं, कोई कुछ निं, तां मतलब गरीबें कन्नै उ'न्न बड़ा हिमायती बनना। जि'यां सर ओह् इलैक्शन जित्तेआ, इकदम ओह्दा मतलब जेह्ड़ा चेंज होई गेआ, ओह्दा रूप अपना दस्सी दित्ता उ'न्नै असली। मुहर्रम दा म्हीना शुरू होंदे गै पुंछ दी इमाम बारगाह च अजादारें दी मजलिस दा बी आगाज होई गेआ। पुंछ दे वार्ड नंबर 4 दी अंजुमन जाफरिया च अजादार कट्ठे होए ते अलम शरीफ गी इस्तादा कीता। इस मौके करबला दे शहीदें गी चेता करियै नोहा खानी कीती गेई। मुसलमानों का हिजरी साल शुरू होता है, वो मुहर्रमुल हराम से होता है और इस मुहर्रम की 10वीं तारीख को जो अजीम कुर्बानी रसूल खुदा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के नवासे हज़रत इमाम हुसैन की जानिब और उनके असहाब की जानिब से पेश की गई थी, उसी की याद में 10 दिन तक ये मजालिस का सिलसिला रहता है। रजौरी जिले दे जोमाला पंचायत च रिवायती छिंज दंगल दा आयोजन कीता गेआ। दंगल च छे पंचायतें दे भलवानें हिस्सा लैता। सीनियर ते जूनियर द'ऊं मालियें च भलवानें हिस्सा लैता। जोश ते जज्बात भरोचे म्हौल च छिंज दा नजारा दिक्खने जोग हा। लोकल भाशा च छिंज आखने आं, जिसने च इक 20-25 पंचायतां ने नौजवान कट्ठे होए न और इत्थै कुश्ती दी शक्ल च अपनी अपनी कला दा मुजाहरा करने पे न। एह् प्रोग्राम जेह्ड़ी लोकां दी मदद नाल थोह्ड़ा थोह्ड़ा चंदा करियै अस कराने आं, हर साल कराने आं। पंचायतां सोना ने पैह्लवान उ'नें पार्टिसिपेट कीता इत्थै और इस टाइम चलना पेआ ओह्। ते अस सरकार तो इक अपील करसां कि इत्थै इस टाइप ने जेह्ड़े प्रोग्राम न, ओह् बिच बिच करवाए जान, ताकि यूथ गी बढ़ावा, साढ़े इद्धर ने जेह्ड़े यूथ न, टैलेंटेड यूथ न हर फील्ड च। आनंद भारती विद्यापीठ राजौरी आसेआ गणेश उत्सव मनाया गेआ। इस मौके इक शोभा यात्रा बी कड्ढी गेई। संस्कृत पर्व समिति राजौरी आसेआ एह्दा आयोजन कीता गेआ हा। दीप प्रज्वलित करियै शोभा यात्रा कड्ढी गेई। बाद विच भगवान गणेश दी मूर्ति स्थापना नवां आश्रम राजौरी च कीती गेई। बड़ी गिनतरी च श्रद्धालुएं शोभा यात्रा च हिस्सा लैता। भारतीय संस्कृति प्रवाह समिति की तरफ से एक कलश शोभा यात्रा निकाली गई, जो नगर की परिक्रमा करते हुए माता आनंद भारती संन्यास आश्रम में संपन्न हुई। गणेश महोत्सव दे उपलक्ष्य च श्री गणेश उत्सव कमेटी आसेआ कठुआ च भगवान गणेश जी दी प्रतिमा स्थापित कीती गेई। कमेटी हर साल 11 ध्याड़े तोड़ी चलने आह्ला महोत्सव मनांदी ऐ। श्रद्धालु भगवान गणेश दे दरबार च हाजरी भरदे न, पूजा अर्चना करदे न ते मनै दी मुराद पांदे न। सारे बंधुएं कन्नै, सारे भक्तें कन्नै निवेदन ऐ कि अपने टब्बरा गी लेइयै, अपने ग्रां दे लोकें गी लेइयै, अपने सारे गली म्हल्ले आह्लें गी लेइयै गणपति बाबा दे इस उत्सव च आइयै इं'दा गणपति बाबा दा आशीर्वाद प्राप्त करो। ते सारे शैह्र वासियें दे चरणें एह् में विनती करना कि गणेश उत्सव ऐ जेह्ड़ा, एह् पूरे 11 दिन चलना और पिछले 9 साल तो एह् चला आ रहा ऐ। इत्थों दे जेह्ड़े सेवादार न, बड़े ही प्यार दे कन्नै एह् सेवा करदे न। पूरे शैह्र वासियें गी, गांव वासियें गी, पूरे विश्व गी इस पर्व दी जेह्ड़ी ऐ, ओह् लक्ख लक्ख बधाई ऐ।